देखा देख ली पहले ठीक ठाक बानू लड़के आई गयो से का लड़के आई गयो तबे वहां तक घेर गिरत हो तो ठीक कहा तरह लेकिन बिया के 1200 हां वो तक पहले आ गयो हमें तो कुहा तो गिरले बा ठीक नु आ चलो देखल जाई हतना तो देरी हमनी में भइले बा अब लोगो का पता नहीं के वो तो बेराई त हूं में वो लोग नहीं थे अरे कुहा में ओकरो ठंडा लागत होई हो घरे लुकाइल होई हमनी लेखा में कैसे होने से जहुआ आवत नहीं का ठीक नु कुहा में लोग तो कम बा कुहा में लोग तो कम बा ठीक नु हमनी के आगे तो नहीं खिजा नहीं जात चलो देखल हो सकेला तीन बैठे आका जने उहे पाटिया के बैठल होखे ठंडा में जाके कुठुरे के परी बहुत कुहा परल बा देखते बड़ चलो देखा अच्छा देखल जी ओ जिगिया जैसन होई सन ठीक बा नु हमरे देखिया हां किने देख लो तनी झाड़ देते नहीं तरी बढ़िया से शादी ब्याह एकदम हो जाए ठीक बनू अभी परी हां देख लियो कहली बहुत दौका देल हमनी का तैयारी जा बने तैयारी जा झाड़ और लबा बढ़िया से कल के भागी नहीं लकी और आप ना ना अब की बाड़े रह जी ना ना अब की परी नहीं खेती करे के बिहार तनो हां तो की पर तो हम लोग ऐसे कर बस हम जहुआ कटल बता बिया आपके 8 हो ही जाई हां प्रणाम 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 हरो एगो सब लो अरे हमनी के जानता नी फौजी के एगो नलिया रहे अच्छा ठीक नु आ गोड़िया हमनी के ओजे रही बुझिया खसी गुल हां हां स्कॉर्पियो कबे लड़किया ला के इंतजार करत ना बेटिया एक कुहा में जो कबे कुहा में गिरल दा रहिया हमनी के हौ धरा गुल रहला ते एक आदमी से पूछनी है का तो कहलो ना ना ओने मत जाई हे ने बटुए ना चली सब पानी पियावत नहीं चली चली के चली पानी का पियावे के ठंडा पियास लागल ठीक नु जब काम करे के बतन काम अपन कइल जाई झगलू हां बिरू हेलो हां ये सभी कागज बनी जा देखे खातिर प्रणाम जी चलो ये देख तैयारी हो गई ना तो बोल दे तनी हां ठीक बनू ए जे तनी ठीक है ठीक का रे बबुआ बिलाइलो सरे हितवा लइका पाटिया गेल बा आ हो जा बहरिया काहे कोहर है इतना दिन बढ़िया आ हो जा बहरिया रोकबैले बनी तैयारी बिया हई तैयारी बिया मतलब ओनी की ना बुझे ते बरा कुहा परवा त काहे के आवत या काले न डेट दिखा रहे अरे काले बहिनी के कोनी के सुधरिया सन की तो हमको वो चल तो लिया के बुलाओ तनी लाइनु हल्ली हल्ली जा अरे बहरिया सरिया लिया उतार बहरिया जरा के दिल बा ओनी का फुटल बा हैं बार बढ़िया चल ठीक बा जो लिया ले कान्हा लंगड़ का दिया ना आनर लंगड़ कान्हा नहीं खसन कोनो रे चश्मा नहीं खसन लगा ना चली जा चले गए हां चली जा मंदिर तो बड़ा बढ़िया बा हां मन हां जगह बढ़िया बा हां जगह पे चल जाइए सुंदर बा व्यू रहला जगह बढ़िया बा क्या लागत का शादी सेट कर ली हो ना ना ठीक बा हमारे चलते हमनियों के दिक्कत हो बस हो लेट कर दे का करो उहा गिरल बटुए में सब देखे के बटुए मंदिर में बढ़िया बा मंदिर के बोले भाई बैठल हो बैठल बैठल बिछाना तो बढ़िया देख ले भैया हमार बहन बिया केनियो ले काटे लायक ना ये हमार बहन बिया केनियो ले काटे लायक ना का नाम होता है कितना तक पढ़ल अच्छा मैट्रिक में नंबर तहार कितना रहे जितना रहे उतना ढेरे रहे जितना रहे उतना ढेर रहे लजाते का हो चाचा लजाते का बोले सन लजा मत लजा न जाला ठीक है का कुछ को लाइक ठीक दिया ई तो बस ठीक होता है लेकिन ठीक बाड़ी तो पढ़ा लिखा इंटर बढ़ ही बड़ी है अब बढ़िया कुछ भी आने पर किया हो ना हो तो हमनियों के तोरे आतरा में रह जाएगा अपन घर साथ तब बियाह करल पहले खान कर लिया तब हमन के नंबर आई फिर जाके घरे मत कहियो हम लेने तो हई है ना पूछनी है फिर अब के बियाह कर लेबो अच्छा, ज्यादा तो- पूछे को पूछ लो तो है जी शुद्ध हो जा तो नामो का बतूला तनी भुला गई है अरे लड़किया के माई के अरे लड़किया के माई के मेरी की आवता का उनका का हम भी ना करो का है देखत रहा का है लड़किया के माई के मेरी की लड़की आवता कमाई ले तरह लड़की क्या है? तो ठीक भी है एकदम बिल्कुल अरे लड़कियों के आवत होई तो हम नहीं बुझा लड़की के हम लड़की हम के- बियाह करो है, है, कहां पनिया अरे
दिन बिया अरे चल कि ठीक या फिर ऐसे मिली ना अच्छा घट में हम बियाह ना करो अभी आओ ना तो भाई का आओ ना काका माई माई अरे का माई माई हम बियाह हुआ ना करो काहे काका अरे लड़किया का माई के मिर्गी आवत तो उसे का अरे लड़कियों के मिर्गी आवत बे कौन जरूरी बा जरूरी बा नु अरे महाराज ये तो लड़की तो लड़की भी है तनी मुनी लड़की ठीक बिया लड़की में किनियो काटे लायक नहीं छे लड़की तो नंबर 1 ठीक बिया नु? हाँ। लड़की तो 100 गो में एगो बिया लड़की में काटे लायक नहीं छे लेकिन लड़की के माई में लड़की से करे के बाद माई से करे के बिया अरे लड़कियों के नु आवत होई ये के बिया ना होता अरे जिंदगी भर के ई सौदा होला लेकिन ना मेहनत से देखल बने ना हम बियाह ना करो हम से करो हम बियाह ना करो हम ना करो ठीक नु चलो ना चलो ना बे चलो काका आई सब का होई भाई अरे का हो भैया माई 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 अरे देखा पीछे देख उठा जल्दी का उठा होई लाती अरे उठा का हो गो लटू तोरा पहले कैसे को बनाओ घरे आज का हो गई लटके अरे बुचिया का बोल पूछत अरे हमार तो दिमागे फेल हो गइल हो काहे अरे हम कुंवार रही हो अभी हमर बियाह ना बोले तोरा पापा ले नतिया उहे आई रहे देखे खातिर ओ हे ई का कहता है अब बताओ अभी ले उ नतिया बाणे बा तोरा का आई देखे खातिर ई देख के हम बेहोश हो गइल हन आई हो दादा कोहिया के आए थी बटुए खा जाने दादा हम कुंवार रही तो उहे आई रहे हमरा के देखे खातिर तेरे पाका एकदम याद हाँ हाँ उहे लइका रहे उहे देखो नतिया अभी ले उ बाणे बा दादा ई तभी तोरे का ते कैसे जानली सुहे लइका बा हो कुछ हाँ ये दादा ओकरा नकिया पर तिल बा मन हम ही नहीं जानो तो ओकरा के ओकर में किया पत्ती ये देखे हम कुआं नहीं तो उहे रे देखे खाती बताओ अभी ले बाड़ा पड़ल भाई तेरे बाड़े आई अबू महाराज लेके का भाई ले तो बुढ़ांटा लगल बिया करे खाती रउआ सब देख लेती लड़का ठीक है बे महाराज रोगा ने कि तू आई रे लइका हमारे के देखे खाती बिया करे तो हमारा पता नहीं के नु हम तो वही हमार लड़की हो तो हम बुढ़ा अभी बाड़ा के बिया नहीं के भाई छोड़ी पसंद नहीं करते दोसर लड़का देख रोगा देखे में ना लगल तो बुढ़ांटा लइका हमारे सूट बूट पहने ले तो रोगा बेकार लगता है महाराज के बताई लड़की महाराज होई लड़की तो रोगा दूसरा कोई मत करिए मेरे भी आज रोगा लड़की ना लोकल है रात देखो नहीं ले तो यो बूढ़ी दिबी ले बिया करे खाती हमरा लड़की के जी लड़का पसंद तो दोसर वो लड़का हमारे ले नती 10 साल बड़ हो ठीक बा लड़का पसंद नहीं करते दोसर लिया तुम ठीक बा हम जाते हैं ऐसा ना गोई मत करियो बताओ ये बहुत खराब बा बावन बूट भर के अगुवाई करे चलल हम लइके ने के पाचे ना होतिन के आजकल लोग वही वाला बहुत खराब बड़ा सन हां तो वैसा न गाड़ी बुढ़ा बुढ़ा लगा सुना थोड़ा सन चाय तो चीन गोली अब तो ठीक है ना कैली है सर चुप रहो चुप कर बताओ हमर किस्मत अच्छा रहल हटे लोग तो चीन गोली है यही सब ओकरे के हम गौर से न हो करे ओही से हम गौर से देखत रही जे धन पे बियाह करे के बा जो जुगत लइका रही तो कहीं ले जाके कमाई खियाई धन के कमी बा हमने के पुरांटा ले को दो बाउन बिया के तो के जिंदगी पर बस्ती करी अब बताओ कि कैसे बूढ़ा एथी कर रे सब चीन ओकरा नकिया पतिल बा हमरो कह रे देखे खातिर तो वो सही तिलिया रहे अभी ले तो बुढ़ाटा के बियाह भइल बा बाण भाई अभी तक रे बताओ तोन के होते होते हो गुलो सतोन के हमर बाल बच्चा 50 वर्ष के होते के अब के जानता कत के वो अभी ले बाण यही तो कर बियाह होता है वो गुआ के ना बुझाइल मन पर तो मुड़ी थोर दियो कर हमरा द्वार पर ओकर गुई ना चली कर प्रणाम हम वीरू बबुआ प्रणाम हम माने ज्योति सिंह और हाँ देख लिया जाए वीडियो में हमार तो माई मतलब चीन गोली है लड़का के ना तो उहे बुढ़ा से हमरो शादी हो रही थी नमस्कार प्रणाम हम धर्मशीला जी देखल जा उहे लइका हमरे के आई रहे देखे आ उहे लइका हमर हत हत लड़की गोलाई रहल देख आज तारीख ले उ बाणे बा एही के साथ लेते हैं जब विदाई अगला वीडियो में फिर मिलल जाई ये चैनल के नाम है माँ दुर्गावती कॉमेडी और ये चैनल के सब्सक्राइब आ वीडियो के लाइक शेयर आ कमेंट में बतलाइन जा कैसन वीडियो बाटे नमस्कार।